सीधे बाट गरिया इहे बाटे हमनी के अनबन सान। पांडु बजरिया से सीधे बाट गरिया इहे बाटे हमनी के अनबन सान। कि नाम बाटे खैरा पहाड़िया, नाम बाटे खैरा पहाड़िया जहाँ बाड़े शंकर भगवान। कि नाम बाटे खैरा पहाड़िया जहाँ बाड़े शंकर भगवान। के नाम बाटे खैरा पहाड़िया जहाँ बाड़े शंकर भगवान। के नाम बाटे खैरा पहाड़िया। खैर पहाड़ बाटे नामी हो, खैर पहाड़ बाटे नामी हो। बाड़े पार्वती के स्वामी हो, बाड़े पार्वती के स्वामी हो, बाड़े पार्वती के स्वामी हो, बाड़े पार्वती के स्वामी। सावने में सैया उहाँ लागेला बड़का मेला हो। सभे लोग जाला सैया भोला के दर्शन करेला हो। सावने में सैया उहाँ लागेला बड़का मेला हो। सभे लोग जाला सैया भोला के दर्शन करेला हो। के दर्शनवा खुश होई मनवा बन जाई सगरी बिगड़ल काम। के दर्शनवा खुश होई मनवा बन जाई सगरी बिगड़ल काम। कि नाम बाटे खैरा पहाड़िया, नाम बाटे खैरा पहाड़िया जहाँ बाड़े शंकर भगवान। कि नाम बाटे खैरा पहाड़िया जहाँ बाड़े शंकर भगवान। के नाम बाटे खैरा पहाड़िया जहाँ बाड़े शंकर भगवान। के नाम बाटे खैरा पहाड़िया। छुट्टी लेके घरे आजा पिया हो, छोड़ी के नौकरिया। छुट्टी लेके घरे आजा पिया हो, छोड़ी के नौकरिया। सावन में हमके घुमाई दो खैरा पहाड़िया, सावन में हमके घुमाई दो खैरा पहाड़िया। अंतिम सोमवारी के दिना चढ़ेला उन पे जलवा हो। सबके मिलेला उनके कोइल पूजा के फलवा हो। अंतिम सोमवारी के दिना चढ़ेला उन पे जलवा हो। सबके मिलेला उनके कोइल पूजा के फलवा हो। रीति निराला पिया गाई के भजनिया करेले खूबे भोला के बखान। रीति निराला पिया गाई के भजनिया करेले खूबे भोला के बखान। कि नाम बाटे खैरा पहाड़िया, नाम बाटे खैरा पहाड़िया जहाँ बाड़े